झोल मां अवां खे ख़बर ॾींदा हलूं त झोल ऐं भरपासे जे इलाइक़नि में गुज़िरियल 3 ॾींहं खां हींअर ताईं वफ़क़े सां तेज़ हवाउनि सां गॾु बरसाति जारी आहे। हिन हवाले खां वधीक तफ़सील ॿुधाए रहियो झोल में मोहन झोलाई पंहिंजी रिपोर्ट में। जी बिल्कुल, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त झोल ऐं भरपासे जे जेके इलाइक़ा आहिनि गुज़िरियल 3 ॾींहं खां मथे थी चुका आहिनि। हींअर ताईं वक़्फ़े सां तेज़ हवाउनि सां जेका आहे तेज़ बरसाति जारी आहे। बरसाति पवण सां वणनि जे फसल में 3 खां 4 फुट ताईं पाणी बीहजी चुको आहे, जॾहिं त कचा पक्का घर ढहण जो बि ख़दशो आहे। जॾहिं त तेज़ हवाउनि सां गॾु जेके वण आहिनि घरनि में बीठल उहे बि किरनि पिया, ऐं जेके बनियुनि में वण बीठल आहिनि उहे बि किरनि पिया, ऐं वण किरण सां बि हिकिड़ो तमामु घणो नुक़सानु पए पियो। ऐं उन सां गॾोगॾु जेके पाणी जेको आहे उनजी निकाली बि जो सिस्टम बि हिते आहे जेको उहो बि सही कोन्हे, जॾहिं त हींअर ताईं बि जेका आहे बरसाति हिते हलंदड़ आहे। जी महिरबानी मोहन तव्हांजी तफ़सीलात ॿुधाइण जे लाइ। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।